नमस्कार, कारवार न्यूजात तुमका स्वागत करता। वनवासी लोकांक जबरदस्ती उठोवक प्रयत्न करतात असो आरोप करून जोयडा तालुक्यात बुधवाराक व्हड प्रमाणात स्ट्रायक जालो। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या जोयडा तालुक्यात जास्त कुणबी समाज रानात आपले घर बागायत करून आसात, पण तेमकां पॅकेज आशा दाखोवन जबरदस्तीन उठोवचे प्रयत्न वन विभागाचे अधिकारी करतेत आसात असे आरोप केल्ले वनवासी लोकांनी जोयडा शिवाजी सर्कलच्यान तहसीलदार कचेरी पर्यंत मिरवणूक केली। जोयडा तालुक्यात कुणबी अभिवृद्धी संघाचे फुडाकारात स्ट्रायक जालो। वनवासी लोकांक 15 लाख रुपये दिवची आशा दाखोवन सुमार 100 पेक्षा जास्त वर्साच्यान ह्या जाग्याचेर आशिल्ल्या म्हणल्यार रानात आशिल्ल्या लोकांक उठोवचे प्रयत्न चल्ला। वनवासी लोकांक रानांतल्यान उठोवक निजो अशी मागणी करून स्ट्रायक रॅली जाली। जास्त प्रमाणात वनवासी लोकांनी स्ट्रायक रॅलीत भाग घेतले, तसेच माजी MLA सुनील हेगडे हेमी सुद्धा स्ट्रायक रॅलीत भाग घेतले दिसून येयले। वार्ड सभा दवरिल बदल आणि वार्ड सभेत ठराव जाल्लो ग्रामस्थाक सांगला आणि ग्रामपंचायतीक कितलं अनुदान येता हेजे बद्दल माहिती दिलना म्हण आरोप करून बुधवाराक जाल्ल्या ग्रामसभेत सार्वजनिकान गजाल केली। कारवार तालुक्याच्या किन्नर ग्रामपंचायती भागात बुधवाराक ग्रामसभा गवजेत आणि गजालीत जाली। किन्नर ग्रामपंचायती भागातल्या अंबेजूग वार्ड सभा सार्वजनिकांक माहिती दिनासतना करूक प्रयत्न केले बद्दल स्थानिक लोकांनी वार्ड सभेत वचून आवाज केलो आणि वार्ड सभा फुडच्या दिवसाक दवरूक सांगले। मंगळवाराक वार्ड सभा दवरली, पण सभेत अध्यक्ष येयले ना। तशेंच बुधवाराक ग्रामसभा जाली। वार्ड सभा आशिल्ले बद्दल प्रचार केलना आणि वार्ड सभेत कितें ठराव केल्लो माहिती दिलना म्हण आरोप करून ग्रामसभेत स्थानिकान आवाज उठयलो। किन्नर ग्रामपंचायतीचे सदस्य सुषमा गुरव हेमी ग्रामपंचायतीक येयलो अनुदाना बद्दल माहिती दिया म्हण सांगले। तशेंच वार्ड सभेत अध्यक्षाली अनुपस्थिती बद्दल प्रश्न केलो। ह्या वेळाचेर अध्यक्ष आणि सदस्यां मदीं वाद जालो। ग्रामसभेत आवाज जाल्लो व्हिडिओ स्थानिक लोकांनी कारवार न्यूज कोंकणीक धाडला। नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्या ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंह मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर
चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्यूसाबरोबर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचरक्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचे व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार. केंद्र सरकाराचे महात्मा गांधी ग्रामीण शिक्षण मंडळ ऑक्टोबर 19 तारखेच्यान 1 म्हयनो राष्ट्रीय उद्योजकता आचरण करतले. ह्या कार्यक्रमाचे पोस्टर जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन हिमी प्रचार केले. कार्यक्रमाचे माहिती दिले संसाधन व्यक्ती प्रीती ग्रामीण उद्योगशीलता, गृह उद्योग, वृत्ती शिक्षण असे 3 विभाग केला. जिल्ह्याच्या MCNCRच्यान प्रथम दर्जा कॉलेजात उद्योगशीलता कार्यशाळा तसेच स्पर्धा आयोजित केला. महात्मा गांधीजीले मूळ शिक्षण स्वप्न साकार जाऊक अशा उद्देशान मंडळान हो कार्यक्रम सुरू केला असे त्यांनी सांगले. ಮಂತ್ ಅಂತ ಹೇಳಿಕೊಂಡು ಅದು ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಉದ್ಯಮಶೀಲತಾ ಮಾಸ ಅಂತ ಹೇಳಿ ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ. ಇಲ್ಲಿ ಆ ಒಂದು 3 ಕೋಶಗಳನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಒಂದು ಗ್ರಾಮೀಣ ಉದ್ಯಮಶೀಲತೆಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಿದ್ದು, ಇನ್ನೊಂದು ಸಮಾಜದ ಕೆಲವು ಗೃಹ ಉದ್ಯಮಗಳಿಗೆ ಸಂಬಂಧಿಸಿದ್ದು, ಇನ್ನೊಂದು ವೃತ್ತಿ ಶಿಕ್ಷಣಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಿಸಿದ್ದು. ಈ ರೀತಿ 3 ಕೋಶಗಳನ್ನಾಗಿ ಮಾಡಿ ಅದರ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಅಂದರೆ ಭಾರತದಾದ್ಯಂತ ಇದು ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಈಗ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ MCNCR ಇಂದನೇ ಈ ಒಂದು ಕಾಲೇಜುಗಳಲ್ಲಿ, ಹೈಯರ್ ಗ್ರೇಡ್ ಕಾಲೇಜುಗಳಲ್ಲಿ, ಫಸ್ಟ್ ಗ್ರೇಡ್ ಕಾಲೇಜುಗಳಲ್ಲಿ ಉದ್ಯಮಶೀಲತೆಯ ಕುರಿತು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಸೆಲ್ಫ್ ಹೆಲ್ಪ್ ಗ್ರೂಪ್ಸ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅದರ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಕಾರ್ಯಾಗಾರಗಳನ್ನು ಮತ್ತು ಕೆಲವು ಸ್ಪರ್ಧೆಗಳನ್ನು ಏರ್ಪಡಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. वन अतिक्रमण करनाशिल्ल्या लोकांन आपल्या हक्का खातीर बुधवाराक सुमार 15 किलोमीटर पदयात्रा केले. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या सिद्धापूर तालुक्यात रवींद्र नाईक हेमगेल्या पुढाकारात पदयात्रा झाली. माजी स्पीकर कागोड तिम्मप्पा हेमी सुद्धा साथ दिलो. हजारांचे संख्येत जमिल्ले लोक पदयात्रेत भाग घेयले. वनभूमी अतिक्रमण करनाशिल्ल्या लोकांक हक्कपत्र दिवंक जाय अशें आग्रह करून लोकांन पदयात्रात भाग घेयले. आयज इतलोच न्यूज. मुखार न्यूजा खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्रायब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.